मूर्ति सोना की ल्या सको, महादेव जी ने घरां ल्या सको के? महादेव जी मूर्ति उणी भाव सूं आया करे। पैसों, एक मिनट, आप भी बोलना, मैं माइक दे रहा हूं। पैसों मूर्ति मिले, पैसों भगवान कोनी मिले। पैसों बिछावणो मिले, पैसों नींद। बिछावणो मुखमल को लियाओ, नींद कठों लियाओ? पैसों बिछावणो मिले, पैसों नींद कोनी मिले। और पैसों कपड़ो मिले, पैसों चरित्र कोनी मिले। पैसों मिनख मिले, पण पैसों इज्जत। इज्जत कठी बाजार में देखी टंक्योड़ी, ए 2 किलो इज्जत दे। मिनख लाखों भेळा कर लियो, 500-500 रुपया में, 1000-1000 रुपया मिनख घणे बैठा, 1000 रुपया धड़ी में बारात में चलने वास्ते लोग बैठा, 500-500 रुपया में, तेरी बारात में 500 ले जाऊं, इज्जत कठों ले आए? अब 500 ही पियोड़ा अगला, धगला घणा ही तक टेंट बाळ दिया अगला। तो पैसों मिनख मिले, पैसों इज्जत नी मिले, पैसों कपड़ो मिले, पैसों चरित्र नी मिले, पैसों बिछावणो मिले, पैसों नींद नी मिले, पैसों मूर्ति मिले, पैसों भगवान नी मिले, पैसों किताब मिले, पण पैसों ज्ञान कोनी मिले। पैसों चश्मो मिले, पैसों आंख्यां कोनी मिले, पैसों चश्मो मिले, पण पैसों आंख्यां कोनी मिले, पैसों काच मिले, पण पैसों थोबड़ो कोनी मिले। अब थोबड़ो तो खुद रो चेंज वियोड़ो यार, क्या काच खराब? काच खराब नहीं, तेरी तेसीस खराब है, इसके वेल्डिंग करा पहले। इसलिए भगवान समझावे कि सब काम पैसों से नहीं होता, जो काम लाइव देख रहे हैं उनका बहुत बहुत धन्यवाद। आप जो बेमोड़ की गौशाला में दान दे रहे हैं, आपका बहुत बहुत साधुवाद, बढ़ चढ़ के दान दे आप। 1100 का 11,000 करें आप, टेंशन ना ले, मैं आपका नाम तीन बार, चार बार, पांच बार आरती के टाइम और बोलूंगा। सहदेव फर्नीचर हैदराबाद। एक बार तालियां बजाएं लाइव देखने वालों के लिए। क्योंकि महात्मा लोगों ने लिखा, देत को हरि देत है, कहे सुदामा दास। और जितो भी पैसो आ रियो है, एक एक रुपयो आपरी बेमोड़ की गौशाला में जावेला, एक एक रुपयो। आप टेंशन मत लीजिए, म्हाके खाते में आ रियो है और सुबह कांई वेला पैसा को। जितो भी पैसो आ रियो है, सब पर्चा में प्लस गिणती वेला, टोटल वेला, और सुबह अठूं निकल्यो पहली एक एक रुपयो काउंटर माथे जमा करा, रसीद ले जाऊं। कई मन में सोचेला, पर्चियां में आवे रे, खाते में जावे, खाते में कोनी, थारे गांव री खाते में आ रियो। मैं तो सिर्फ मेहनत करने वाळा हां साहब, मैं तो सिर्फ मंगता, देने वाळो, देने वाळो दाता है साहब। धपाई तो धणी धपाई, धपाने वाळो कुण है? दाता धपावेला। भाई साहब, हेलो, भाई साहब, वहां हल्ला नहीं करें। यदि हल्ला करते हो तो 11,000 रसीद कटवा दो, इनकी रसीद काट दो साहब। नाम पूछ के इनके पापा का नाम लिख लो दोनों का। हाँ। जो यहाँ बात करते हैं उनकी 11,000 काट दो आप। यार मोबाइल नंबर चालू हो वो लिख लो नीचे, कोष्टक में लिख दो बाकी। हाँ, और कांई करां, आई सजा है तो। क्यों आ चीज तो हमें जाणे जका जाणे, हरेक नहीं जाणे। महात्मा लोगों ने लिखा, देत को हरि देत कहे सुदामा दास, अरे ना देत को क्या देत तुम फेरा फिर 50, देत को हरि देत मार मार के हेला, अरे ना देत को क्या देत फेरी देवो पहला। सजनो दिया, जणे बाबा रामदेव जी महाराज लोग लाखों किलोमीटर लोग पैदल जावे, जावे ना, एमपी हूं आवे, चित्तौड़ हूं आवे, उज्जैन हूं आवे, यूपी हूं आवे, मेरठ हूं आवे, क्यों आवे? क्यों रामदेव रे जेड़ा मिंदर मारग में है कोनी के? घणा ही है, लेकिन आस्था ज्यां को राखे साइयां मार सके ना कोई, अरे बाल ने बंको कर सके सो जग बैरी। जिरी आस्था जुड़ियोड़ी, आज अपारी आस्था जुड़ियोड़ी रात्रि 1 बजे। ये इस धरती का बहुत बड़ा भाग्य आज। ये धरती 33 करोड़ देवता रो तीर्थ बन गयो बाबा जी, कुंभ रो मेळो मोटो तीर्थ है आज। आज बेमोड़ की नगरी कुंभ का मेला है, इस मेले में कोई वंचित रह गया सो भाई बात है, तीन भाई है, कोई पहली बार रेल में चढ़ गया, जिंदगी में पहली बार रेल में चढ़िया, रेल देखी पहली बार, मांय बड़ गया डब्बे में। डीडवाना गाड़ी रवाना हुई, आयो लालगढ़ कातर, डूंगरगढ़ आ गयो। भाई मन में विचार करियो, बीकानेर उतरणो है, डूंगरगढ़ आ गयो, तो कांई करां? बोले, रेल में मिस्टेक। एक जणो बोलियो, मिस्टेक करो, दूजोड़ो बोलियो, कांई करां, तीजोड़ो बोलियो, पिंचर कर दो। तीजोड़ो बोलियो, रेल कदी पिंचर वे के? टायर तो लोड़े रा लाग्योड़ा। दूजोड़ो बोलियो, पिंचर मत करो, स्टेपनी खोल दियो। बोलियो, रेलां के कदी स्टेपनी वे के, 346 टायर लाग्योड़ा। तीजोड़ो बोलियो, स्टेपनी मत खोलो, पिंचर मत करो तो जंजीर खांचो, रेल रुकता ही बारे। जंजीर खांचो, रेल ने रुकवा दो कांकड़ में, रस्ते में, यात्रियां के मोड़ो हो जाए, आनंद आए। अब तीनूं जणा रे टेंशन पड़ गयो, जंजीर वे कठे, किस जगह वे जंजीर? अब तीनूं जणा गूगल माथे सर्च करे, जंजीर वे री जंजीर। एक जणो बोलियो, जंजीर थारे देखियोड़ी कोनी? बोलिया, जंजीर वे सीट के नीचे। जियां ही वे नीचे विया, माया बाया बैठी कने सूटकेस लियोड़ा, बाया आपरा सूटकेस है तो कोई जेब कतरा, ए सूटकेस लेर पक्का जाए। दूजोड़ो बोलियो, जंजीर सीट के नीचे नी वे, जंजीर वे दीवार माथे। दीवार माथे जंजीर ही, बठे कोई थैलो लटके हो, बाने जंजीर दिखी कोनी। तीजोड़ो बोलियो, पागल वेगा रे, जंजीर कभी दीवार पे नी वे, जंजीर वे छत माथे। ऊपरा नी बाको फाड़े, ऊपरे स्लीपर सीट, स्लीपर सीट कां री वे? सरिया लागोड़ा सरिया, सरिया माथे सूता पंजाब रा कोई आंटी जी, आ माथा मूं चोटी लटके नीचे। कियो रे पागल वेगो रे, बावळो वेगो, आ जंजीर आ, आ काळी कट चोटी, क्लिनिक प्लस शैम्पू लगायोड़ी। अरे आ जंजीर। आंटी जी ने पतो चाल गयो, पक्का जेब कतरा न मंगलसूत्र ए तोड़ी। आंटी जी आपरो सैंडल, सोई गया सैंडल लेर। तीनूं जणा करी मीटिंग, बोले जंजीर पहली कुण खांची? वो एक कियो मैं खांचूं, थे जाओ गेट माथे। मैं जंजीर खांचता ही करूंला यस ओके, थे बारे। अब वो गयो साहब, पूरी यूं पोजीशन में जंजीर खांचवा। अरे जार बी चोटी के हाथ लगाई कोनी, क्योंकि लुगायां माथा रे हाथ कोनी लगाण दे। कोशिश करजो मती ना। जे ही गयो, जंजीर के नेड़ो गयो, अर आंटी जी घाल एक बोटी सैंडल। अबे साहब, 9 नंबर को सैंडल, अर कंठपट्टी माथे लागे जणे 33 केवी की लेण छूटे। झटको लाग्यो, बिजली घर में लागे जो। वो करियो, ओ! बे गेट माथे खड़ा जका बोले, ओके। बोले, ओके नहीं, करंट आवे। दूजोड़ो बोलियो, हट, आवे करंट, जाणे घणो करंट, मने जाण दे, मारे प्लास्टिक का चप्पल पहर्योड़ा। दूजोड़ो गयो बेटो तानसेन खायोड़ो। अरे आंटी जी एक करियो, ओ, कियो ओके, कियो ओके नहीं, 33 केवी री लेन टच है। झटको आवे, तीजोड़ो कियो हट। अबे तीजोड़ो बेटो दो तानसेन खा गयो। अरे जाय परो बी चोटी रे, दो तीन दिया हाथ रे ओंटा आंटी जी ने गळी में। आंटी जी ऊपरूं क्या बोलियो, बचीड़? क्या बोलिया, ओके? कियो यस ओके, करंट नहीं आयो। तो दोनूं आर देखियो, करंट नहीं आयो। बोले हाँ। बोले ट्रांसफार्मर ही नेक दियो, डीपी पटक दी, अब कां रो करंट आवे। तो साहब, ये राम जी के नाम की डीपी कभी गिर सकती है। ये शरीर रूपी एक डीपी है, कभी भी करंट छूट सके। इसलिए मेरे कहने को बार बार मैं आ चीज क्यों कह रियो हूं कि समय बड़ो अनमोल है, एक एक मिनट आदमी रे वास्ते जरूरी है। लोग ऑफिस में नौकरी करे ना, बाने पूछो, बार बार घड़ी क्यों देखे? बारे वास्ते एक एक मिनट। जणे महात्मा लोगों ने कहा, तुलसी नर को क्या बड़ो, समय बड़ी बलवान। अरे काबा लूट ली गोपियां, बेई अर्जुना बेई। तो समय बड़ो अनमोल है साहब। आज रात की 1 बज गई, कल वापिस 1 बजेगी, लेकिन ये जगह वापिस नहीं, न तो आप यहाँ होंगे ना मैं यहाँ होऊंगा। इसलिए थोड़ा थोड़ा ध्यान रखें। इस डायरी में जो 200 दे रहे हैं उनसे मेरा करबद्ध निवेदन, आप 2000 दें, आपका भंडार खाली होने वाला नहीं है। जो 2000 दे रहे हैं उनसे मेरा निवेदन है, आप 2500 दें, आपका कोटा खाली होने वाला। क्योंकि 2 साल विया टाबर स्कूल कोनी गया ना, कोनी गया टाबर स्कूल, कोनी गया ना। जे जाता तो फीस लागती, लागती ना। कत्ती फीस लागे 1 साल की? कोनी लागे? एक टाबर की साल की 5000, तीन टाबर पढ़े 15,000, मैं तो कहूं 5000 दे दो, दो टाबर फ्री। थांका 5000 हूं मारी गौशाळो 12 महीना चाली। थे सोचियो टाबर स्कूल में बेगी खुल गई। जीव ने तो मनावा जठे ही वैसा। हाँ भाई, बात है, धरती रो हेरो कठे, कि धरती रो सेंटर पॉइंट कठे, कियो अठे, कियो थने काई ठा, कियो नाप ले। अब धरती कोई रा बापू नपे के, तो 5-5 हजार थे। पक्का? हाँ, करो भर लियो। देव बलि मती पण हूँ, नानी बाई रो मायरो हूँ, नरसी मेहतो लारे रिया हूँ। वाह काकी जी वाह, जय हो, धन्य हो, धन्य हो। हाँ। धन्यवाद है। ओ कलजुग है, कलजुग, इमें देवे जको ई पार उतरे, इमें हाथू देवे ना। बो ही पार उतरे, बाकी घरे हुतोड़ो पार कोनी उतरे। ये कलजुग है साहब, कलजुग है। तीन बायां कोई रेल में बैठी, तीन बायां निचली सीट माथे, तीन बायां, बायां नी, दादी कठे गया? दादी प्रमोशन हो गयो के ट्रांसफर कर दियो। तीन बायां, एक 80 साल की, एक 90 साल की, एक 70 साल की। बे निचली सीट माथे बैठी टांगड़ा हलावे रेल में, अर तीनों जणियां बातां करे। ऊपर स्लीपर सीट, एक 90 साल को डोकरो। डोकरा ने थारी भाषा में कांई कहो? डोकरो ही कहो। हरियाणा में केवे डेण। म्हांके पाली की भाषा में केवे टंटेर। हाँ, हाँ। अलग अलग भाषा, देश जेड़ो प्रदेश, वाणी जेड़ो पाणी। अब ऊपरे 90 साल को डोकरो सूतो, तीनूं बायां नीचे बैठी बातां करे, बाबो बांकी बातां। नीचे यां कूणी दियोड़ी माथा के नीचे। बुढ़ापा में बातां सुणबा को शौक घणो है। बाबो बांकी बातां सुणे, बा 90 साल की बोली बिचली ने, 70 साल की ने। 90 साल की केवे, सुणे, ओ पेमली, मैं 90 साल की हूँ, म्हारा मुंडा में दांत कोनी, पण भगवान मने ऐसो रूप दियो। भाई साहब प्लीज, हेलो, मने भगवान ऐसो रूप दियो, म्हारी उम्र 90 साल की है, पण मने भगवान ऐसो रूप दियो, मैं एक मुंडा के पाउडर को डब्बो चोपड़ूं ना, मैं बण जाऊं 35 साल की। बाबो हुतो तो सुणे, ईरो आधार कार्ड तो 90 साल को है, पाउडर चोपड़णो 35 साल की बणे। बोले हाँ। बाबो सुण रियो चुपचाप। जिते बिचली बोली, पागल वेगी, मैं 80 साल की हूँ, मुंडा रे एक फेयर एंड लवली चोपड़ूं जण बण जूं 25 साल की। बा 70 साल वाली गेली वेगी, मूं एक क्रीम चोपड़ूं जण बण जूं 13 साल की। बे आपस में उम्र कम करे खाली क्रीमां लगाई लगाई। बाबो सूतो सूतो सुण रियो, बाबो कह रे भगवान, ए सांवरिया, ओ कलजुग आईगो कलजुग, इसे बोलते हैं घोर कलजुग। एरा मुंडा पड़िया पीणा रो कट्टो वेज्यूं। ई बिचली रो मुंडो पड़ियो शंकर बाजरा रो हींटो वेज्यूं। ईरो मुंडो पड़ियो हुकोड़ो डोको वेज्यूं। ए बैठी बैठी फेयर एंड लवलियां चोपड़े रे भगवान, कलजुग आयो रे भगवान। बाबो ठोके माथो, बाबो ऊपरूं गुड़ गयो। बाबो गुड़ गयो बे डोकरियां रे गोडा माथे। डोकरियां करे, शर्म नी आवे? चलती गाड़ी में लुगायां रे खोळा में पड़े, बाबा बूढ़ो वियो तू। बाबा के हम कहाँ से बूढ़ा, हम तो आज ही जलमिया, हैप्पी बर्थडे टू you. हम कहाँ से बूढ़ा, हम तो अभी अभी जलमिया, हम तो घर जा रहे हैं, हॉस्पिटल से छुट्टी मिली है जस्ट, ये है ऑन the delivery case. थने शर्म नी आवे, तू 90 साल की मुंडा रे पाउडर चोपड़े, थने शर्म है? तो ए कलजुग है, कलजुग है। 5-5 हजार, कलजुग है। बोलो गौ माता की, बोलो गौ।